संगवारी मन ला जय जोहार, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी के जय। संगवारी हो, आप मन के इतना मया दुलार मिलिस, आशीर्वाद मिलिस, मैं बहुत अब्बड़ खुशी हों। और इसने हमेशा मोला मया दुलार मिलते रहे। संगवारी हो, ना चाही हीरा मोती, ना चाही सोना चांदी, मोला आप मन के मया दुलार आशीर्वाद चाहिए, यही मैं आशा करत हूँ संगवारी हो। मैं कोई नशा पत्ती सेवन करबे नहीं करौं, ना मैं गलत दोस्ती करबे नहीं करौं। मैं हमेशा वही दोस्ती करथौं जो अपन माँ बाप ला चाहथे, अपन परिवार ला चाहथे और अपन संगी संगवारी जो सही मार्गदर्शन देने वाला व्यक्ति ला संगवारी बनाथे। और संगवारी हो, मैं 15/4/2025 मा मतलब बाप बने हों, पहली मोर लइका होइस हे। और मैं ये अनुभव करे हों संगवारी हो कि माँ जब जन्म देथे लइका ला, त अपन जीवन ला वह दोबारा जीवन पाथे संगवारी हो। और बहुत मैं संगवारी मन ला देखथौं कि अपन परिवार के बारे में कुछ नहीं सोचे, जो कि एक माँ ह 9 महीना ले अपन पेट म लइका ला पालथे और पाले के बाद म कतना दुख करथे, जो माँ के हमन करजा ल कभी नहीं छूट पान संगवारी हो। और मैं देखथौं कि जब लइका ह जीरो रहिथे, जब धीरे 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 जब हीरो बनथे, तो बहुत सारे जो हमर संगवारी मन कि जो जन्म दिए हुए माँ बाप के कर्जा ल भुला जाथे संगवारी हो। तो कर्जा ल आप मन ला नहीं भुलाना है, माँ बाप के कर्जा ल चुकाना है और हमेशा माँ बाप के आशीर्वाद पाना है आप मन संगवारी हो। आप मन ला गुटखा, गांजा, दारू, कोकीन, ड्रग्स, जितना भी नशीला पदार्थ है संगवारी हो, भांग वांग कुछ आप मन ला नहीं करना है। आप मन ला हमेशा माँ बाप के सेवा म जीवन ला लगाना है, आप मन के परिवार के सेवा म, और आप मन के लइका ला अच्छा मार्गदर्शन, एजुकेशन देना है, जो कि आप मन के जीवन सदा सुखमय जीवन व्यतीत होते रहे संगवारी हो। मैं एक सेकंड ला भी नशा के बदौलत जीवन ला व्यतीत नहीं करा संगवारी हो। मोर कोई नशा नहीं है, एकदम शुद्ध शाकाहारी, मैं मांस मछली भी नहीं खावँ संगवारी हो। मैं कोई जीव के हत्या नहीं करौं और एकदम जीवन ला अच्छा जीवन व्यतीत करथौं। मैं भारत माता के लाल हूँ, छत्तीसगढ़ महतारी के बेटा हूँ। आपो मन इसने बेटा बनाओ। सब 84 कोटि देवी देवताओं मोर भारत देश के वासी के बेटा हूँ। आपो मन इसने लाल बनाओ और नशा मुक्त जीवन ला व्यतीत करा संगवारी हो, अपन परिवार के साथ बढ़िया जीवन ला व्यतीत करा। यही आप मन ला प्रेरणा देहे के लिए मैं एक छोटे से वीडियो बनाए हूँ, जो कि आज 17 तारीख है और 2 दिन पहली जो मोर पहली बेटा होइस हवय। और संगवारी हो, बेटी और बेटा एक समान होथे। आप मन कभी भी बेटी से नफरत मत करे करो। बेटी दो कुल ला पालथे संगवारी हो, बेटा एक कुल ला पालथे। तो आप मन हमेशा जीवन ला अच्छा व्यतीत करो और अपन परिवार के साथ अच्छा समय बिताए और माँ बाप के फुल सेवा करो संगवारी हो। वीडियो से यही संदेश देना चाहत हूँ संगवारी हो, आप मन नशा के ओर मत जाओ। सरकार ह आप मन ला नशा परोसत हे संगवारी हो, आप मन ला दरुहा बनात हे। तो सरकार जो गलत अगर आप मन ला मार्गदर्शन करवात हे तो कहिथे कि हंस जैसे दूध और पानी मिला के देह से दूध ला ग्रहण करथे और पानी ला छोड़ देथे, उसने तरह आप मन अच्छाई ला ग्रहण करो और बुराई छोड़ दो कि आप मन गलत मार्ग मत जाओ संगवारी हो। वैसे मोर उम्र हो गए हे, मोर वैसे जन्म तिथि 25/4/93 के, मोर आधार कार्ड म 91 संगवारी हो, तो कतना हे तेला आप मन जोड़ लो। और मैं आज तक गलत मार्ग म मैं जाबे नहीं करा, गलत दोस्ती करबे नहीं करा। बैठना उठना सभी करे, मगर मैं गलत मार्ग, गलत दोस्ती करबे नहीं करा, खराब वाला। हाँ, तो आप मन इसने अच्छा जीवन व्यतीत करते रहो। ये वीडियो के माध्यम से आप मन ला संदेश संगवारी हो, आप मन के लोग लइका ला अच्छा मार्गदर्शन करवाते रहो। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय, जय जय श्री राम, जय जवान जय किसान, वंदे मातरम, भारत माता की जय। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय।